तौन कर लठिया कहवा बा। जब गांधी जी बाड़े चोली में तौन कर लठिया कहवा बा। कैसे करत बाड़े ते कंप्रोमाइज महिबा अभी तोरा चोलिया के साइज कैसे करत बाड़े ते कंप्रोमाइज। चश्मा चरखाय औरी उनकर धोतिया कहवा बा। जब गांधी जी बाड़े चोली में जब गांधी जी बाड़े चोली में तौन कर लठिया कहवा बा। जब गांधी जी बाड़े चोली में तौन कर लठिया कहवा बा। लठिया कहवा बा। Music by Raj Sharma. अकेला राइटर मुनाय खलेस हो इहे जाने खातिर बाड़े करत कलेस हो। अकेला राइटर मुनाय खलेस हो इहे जाने खातिर बाड़े करत कलेस हो। हल चल बिना पूछता रे तोर मतिया कहवा बा। जब गांधी जी बाड़े चोली में जब गांधी जी बाड़े चोली में तौन कर लठिया कहवा बा। जब गांधी जी बाड़े चोली में तौन कर लठिया कहवा बा।